आज सम्मा में पहुंच गलियो कुम्हरामा। अलियो इफ्तार पार्टी में शामिल होवेले। रोजेदारों के साथ आज सम्मा में इफ्तार पार्टी में हम भी शामिल होबो। इधर देखो, इफ्तार पार्टी के तैयारी पूरे जोर शोर से चल रहा। चुन्नू जी, डॉक्टर दिलीप कुमार, मरू से समाजसेवी इरशाद जी भी पहुंच गए इफ्तार पार्टी में शामिल होवेले। एक बाद इफ्तार वाला पंडाल की ओर बढ़लियो, जहां सब तैयारी एकदम पूर्ण होल हले। सब लोग अपना अपना स्थान ग्रहण के लिए। हम भी पहुंच के वही टेबुल कुर्सी पर इफ्तार के थाल सजावल हले और वहां हम भी बैठलिए। सब लोग बैठल हलथी इफ्तार के लिए। इफ्तार पार्टी में मुखिया पति, सरपंच पति और भी जे भी जनप्रतिनिधि हलखी, सब आल हथी। समाज सेवी लोग भी आल हथी न। इफ्तार पार्टी जे समाज सेवी डब्लू मलिक के सौजन्य से इफ्तार पार्टी के आयोजन कैल गेल। बुतरुअन तो पटिया के लेकर के काफी ज्यादा उत्साहित है। तरुण भी हमार फॉलोवर हखी, इसलिए हमारा देख के कुछ ज्यादा उत्साहित हो गए।